होरमारिन ओलग्गी अरा जोहार। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ डंडी गही बिहैत। कुँड़ुख़ डंडी गही बिहैत यानी कि कुँड़ुख़ गीत की विशेषताएँ। ईद परीक्षा नू हूँ मिनी, IA, BA और MA गूटी हूँ मिनी और जोक जोक कंपटीशन एग्जाम नू हूँ इबड़ा गही बिहैत मिनी। तो गुचा नाम ओरे नन्दत कुँड़ुख़ डंडी गही बिहैत। तो नाम ओरे ननोत। फर्स्ट नू ओन्टा लाइन रई, कहुता रई कि एकना दिम तोकना कत्था दिम डंडी। इदी ती अख़तारई का कुँड़ुख़र गही ख़ेख़ेल नू एन्दरा रहचा, ख़ेड्ड उइना दिम तोकना अरा कछनखरना दिम डंडी तली। नाम ये पॉइंट वाइज पॉइंट एरोत। एन पॉइंट बाय पॉइंट टूड़कदन अदिन नीम और दौ ती टिखड़ाके, यानी कि और दौ ती अदिन वर्णन ननके। तो बाचका रई कुँड़ुख़र गही ई ख़ेख़ेल नू ख़ेड्ड उइना दिम तोकना अरा कछनखरना दिम डंडी तली। यानी कि अबड़ार एकसानुम कछनखरओर, कछनखरआ ओक्कोर अन्नु कछनखरते कछनखरते डंडी पाड़ा लगनर। अज्जा अज्जे हेद्दे ओक्के होले कछनखरते डंडी पाड़ा ओरे ननर चिनर। अन्नेम 2 नंबर नू, दूसरा नंबर, कुँड़ुख़ डंडी कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा तिम आर गही जिया नू रसचकी बसचकी रई। एन्दरा मनी मानिम ई कुँड़ुख़र गही कत्थ डंडी एन्दरा रई, दह दह मंजकी रई, एकदम जिया नू दह दह मंजकी रई। कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा तिम एन्दरा रई, आर गही जिया नू रसचकी बसचकी रई। चाड़ रई अदिन ख़ोंड़अर की मोड़ा मुसुगना अरा टूड़ना। कुँड़ुख़र गही जे डंडी रई अदिन खरी एन्दर गही चाड़ रई कि अदिन ख़ोंड़अर दरा मोड़ा मुसुगना, यानी कि पुथी टूड़ना, ताकि आद हुरमी उल्ला रही कालो। पहले कुँड़ुख़र तो खाली डंडी पाड़ा लगियर, अबड़न तो टूड़ा दरा मल उइया लगियर, अबड़र की बई नू खाली रआ लगिया, मेद्दो नू रआ लगिया, एकने बेसे बेड़ा अड़सो, अन्ने बेसे डंडी पाड़नर। तो कुँड़ुख़र गही डंडी एन्दरा रई, सिरजन बिरजन बेड़ा तिम आर गही जिया नुम रसचकी बसचकी रई। तीसरा नंबर एरोत, कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही हुरमी मानी खीरी आर गही डंडी नुम रई। यानी कि नाम एरदत कुँड़ुख़र गही जे भी उज्जना बिज्जना गही हुरमी मानी खीरी रई आद आर गही अबड़र गही जिया नुम रई। आर एकासे अलखनर, चींखनर, नलख नन्नर, रोसी का लंडी मन्नर, अरा एकासे काया सगर ता दुलार ती निंदकर अनर, मल इल्चुर अनर, चिहुट ननुर अनर, नेत धरम उयुर अनर, अरा हुरमी गही नमुद डंडी नुम ख़क्खरई। अबड़र एका बेड़ा एका बेसे नलख नन्नर, अलखर दरा नन्नर, चींखर दरा नन्नर, ख़द्दरिन चोन्हा नन्नर, अबड़ा हुरमी बेरी डंडी सिरे अबड़र तेंगनर। नेक्स्ट नाम एरोत चौथा नंबर, कुँड़ुख़ डंडी बेड़ा अरा चंदो सिरे ख़ट्टका रई। कुँड़ुख़र गही डंडी जे रई, कुँड़ुख़ डंडी बेड़ा अरा चंदो नू ख़ट्टका रई। आर कड़ी नू हेंचका रअनर। सिंगर पतर ती ई झबरारका दरा हुरमी रासी ती निंदका रआ काली। तबे तो पाड़ा गे दव लग्गी अरा दव हूँ मिंदरई। दरा पुरखौती बेड़ा तिम पाड़तार नू इद एन्दरा बरआ लगी, बरआ लगी। पहटा गुने रागे तो जुदा जुदा मनी, मुदा इत्ती अख़तारई एन्दरा कुँड़ुख़ डंडी कि आद जिया, चंदो अरा बेड़ा सिरे ख़ट्टका रई। इसन लिखिचकर चंदा, लेकिन ईद टूड़कर इसन चंदो। चंदो मतलब मनी महीना, बेड़ा अरा चंदो मनी, चंदो मतलब महीना, यानी कि अदिन ख़ट्टकर ई डंडिन, करम बेड़ा नू करम डंडी, ख़द्दी बेड़ा नू ख़द्दी डंडी, जनम मनी पुना, जनम मनी पुना एकासे डंडी पाड़नर, हुरमी बेड़ा सिरे ख़ट्टकर, रोपा बेड़ा नू रोपा डंडी, एन्ने बेसे। पाँचवा और नाम एरोत नेक्स्ट। कुँड़ुख़ डंडी अरा कत्थ डंडी हुल्लो बेड़ा तिम इवंदा बड़ियर अरा परिदका रई। यानी कि कुँड़ुख़र गही जे डंडी रई, ईद हुल्लो बेड़ा तिम अगम बड़ियर रई। तबे तो अबड़र ही डंडी नू आलर मेनर की चींख़ा हेलरनर, तो एकदा डंडीन मेनर की अलखनर, एकदा डंडीन मेनर की चींख़नर, अक्कु आलर डंडी मेना की हूँ चींख़नर अरा अलखा हेलरनर। तो इवंदा बड़ियर रई बेड़ा सिरेम। दुख बेड़ा दुखे बेसे डंडी, सुखे बेड़ा सुखे बेसे डंडी, एन्ने हुरमी बेड़ा ता डंडी, हुरमी बेड़ा नू हुरमी बेसे ख़ट्टका रई। तो ईद रहचा, इदिन नीम और दव ती तिखड़ा के। आ वीडियो एकासे लग्गी, वीडियो लाइक ननके चिके अरा संगे शेयर ननके चिके संगेर, ताकि अख़ोर ई वीडियो ही पत्त नू। और ने चैनल नू पुना रअदर चैनल सब्सक्राइब जरूर ननके और वीडियो निमा और एका बेसे चाहिए अदिन तेंगके ताकि एंगा समझ नू बरओ और एन हूँ वीडियो अन्ने बेसेम कमओन दरा निमा ले चिओन। तो इन्ना के लिए इवंदम, फिर नाम नेक्स्ट वीडियो नू लेलेक बरओन कुँड़ुख़र गही खीरी गही बिहैत। खीरी गही एन्दर बिहैत मनी अदिन लेले बरओन। तो इन्ना के लिए इवंदम, होरमारिन फिर ते ओंगोन ओलग्गी एंड जोहार।